बढ़िया, वो लेडीज बने ते बड़ निक लागिस बेटा, बढ़िया लागिस। अच्छा, वही में वो जकड़ी टकू बन के निकले रहते हैं वाले। हाँ, बढ़िया लागिस बेटा। कोमल मोर तो जमे ही जाता, मैं ओकर विपरीत ही गोठिया सकता हूँ। हम तो कितना फोन लगाए आपको, कितना फोन लगाए, पता नहीं आपका मोबाइल स्विच ऑफ हो गया था। देखो, अपन अपन हाथ ला खुला करो, काकरो चप्पल नहीं पहनना चाहिए, उल्टा चप्पल नहीं होना चाहिए। और देखो संगवारी हो, साफ देखा को देखो, कोनो पथरा फेंक के मत मारो, नानचुन हे अभी पीला हे पीला। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे मोर आज के नया वाले ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तो आज हरे संगवारी हो 18 दिसंबर। आप सबो झन ला परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के जयंती के हार्दिक बधाई हो, शुभकामनाएं संगवारी हो। गुरु घासीदास बाबा जी आपके जीवन जय सतनाम। खुशहाली लेके आवे, आपके जीवन में मंगल होए। तो संगवारी हो, आज हमन ह निकल गए कार्यक्रम में जाबर। कहाँ भगा गे सोनू? जय सतनाम। मैं कहाँ गायब हो गए, कहाँ थे रे? चलो। तो हमन निकल गए संगवारी हो कार्यक्रम में जाए बर। सोनू आ गए हमर घर में मोला लेगे बर। अउ हम जाने वाला हन कार्यक्रम में। अउ चलो। टिया वहाँ दे, बाय टिया, चला चला, मैं जात हूँ, चला। भागत हा? ले। तो संगवारी हो, टिया ह नी आत हे, अउ हमन जात हन अब कार्यक्रम में जाए बर। तो बने रहो संगवारी हो आज के वीडियो में। आज के वीडियो बहुत ही ताबड़तोड़ मजेदार बनने वाला है, काबर कि नया ऊर्जा, नया उत्साह के साथ में। जयंती भैया। आज बाबा के हवे जयंती। नग, नग, ऐसे वाला बाजी। हाँ। चल ठीक है, बाय बोल बेटा, बाय बोल, चलो। बाय बोल, टाटा बोल, टाटा। हाँ चलो, अब हमन जात हन संगवारी हो कार्यक्रम में, मिलथन। कोमल भैया, कोमल भैया, हाँ। वो कुआं कर दू झन बंधु बैठे रहिथे, मन का गोठियात रहिसे? कते करा? कुआं कर। कुआं करा? अच्छा, उकर मतलब गोठ सब तू? अरे ते गोठियात हस का? कोई खतरनाक मन गोठियात रहा है। वो पिए रहा है ना, एक झन डोकरा, और दूसरा डोकरा ल मनात रहा है। हाँ, देख भाई, मैं तोर हिरदय ल पाँव परत हूँ भाई। माफी देबे भाई। मैं तो रिश्ता लाने हूँ जी। हाँ, रिश्ता ला मैं, ओ टूरा मन ह जब आइस ना, ओ मन ह, सगा मन ह, तब मैं ओकर चौक में होटल में चाय पियत रहे हूँ। मुहिल पूछिस, दुर्दासन घर कते कर हे कहिके। तब मैं, चल ना, मैं तो हमरे घर हे, ऐसे क्यों मी धर के लाओ। अब मोरे से दी देख तुम्हारा घर के रिश्ता तय हो गए। अब मैं तो हिरदय ल पाँव परत हूँ भैया, माफी देबे मोला। काहे पियैया खवैया आदमी थोड़ा से पी डरे हूँ आज मैं। हाँ, नहीं तो फिर मोरे सेती तो तुम्हारा अधिक अच्छा खासा रिश्ता बने है ना। हाँ, फिर वही बात है, मोला माफी दे देबे, माफी दे देबे, नहीं तो फिर मी तो रिश्ता तय करे हो तो जाना था। सगा मन ला मी लाने हो बैठारे बर, मतलब मोर खास हम खास दोस्त है, क्यों का वो मन ला, मतलब लड़का है, सीधा साधा है, मन महुआ नहीं पिए, ऐसे की के मी बताओ। हाँ। तो ये संगवारी हो, हमर मन के हो गए आगमन हमर लोक रैनी के भवन में। ये बैठ कर देता हूँ मैं। हाँ भैया, साहेब का। साहेब बंदगी, साहेब। जय हो, जय हो, जय हो। तो ये जो चलत हे संगवारी हो, कार्यक्रम के पूरा धाकड़ धाकड़ तैयारी। अब ये कुछ ही संगवारी हो, महेश्वरी नोनी, नानचुन नोनी है, नानचुन नोनी खिलावत है। जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला गुरु घासीदास जयंती के गाड़ा गाड़ा बधाई हे। और प्रोग्राम देखे बर आहू संगवारी हो, आज कोन गाँव में? भिंभोरी पिरदा। संगवारी हो, भिंभोरी पिरदा में हे, अपन प्रोग्राम देखे बर आहू। तो ये नानचुन नोनी। अबे यार, नोनी के नानी हरे। नवा? नानी हरस ते नाना हरस वो? और असिस्टेंट, गूगल असिस्टेंट। चल ठीक, ओके, चलो तैयारी करवा। तो अभी सिर्फ डांस वाले मन ही हवे संगवारी हो, संगीत वाले मन नहीं आहे। अब संगीत वाले मन सन भी मिलाबो दे हमर। राम राम संगवारी हो। सबसे बकनदास लेशांत। अरे, पहले लाओ। हाँ, लाहन ना। धन्यवाद, धन्यवाद सर। अरे, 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 जय हो, जय हो, सुखी रहो, सदा सुखी रहो, सुखी रहो, सुखी रहो, कल्याण भव। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। देखो संगवारी, सब झन सुखी रहो, कल्याण भव। और बंजारे जी, आज हमको ठग दिए आप। सब खुशी रहो, भान भी लड़का लोग वाला हो जाओ। वाह। और एक ठो फेवरेट आशीर्वाद है, खूबसूरती कायम। अरे जय हो, सुखी रहो, सुखी रहो, सुखी रहो, खूबसूरती कायम रहे। ए, मामा, मैं, अरे। भांचा गुटखा खवाते चंदन दाऊ। गुटखा पैसा नहीं मामा। बंजारे जी, आप कते बले खसके आप? हम तो कितना फोन लगाए आपको, कितना फोन लगाए, पता नहीं आपका मोबाइल स्विच ऑफ हो गया था। मोर मोबाइल बिगड़ गे, मैं दूसरा मोबाइल ला हूँ, दे, वंदू मोबाइल धर के ला हूँ। ये दे, वही सब। अब कैसे करबो? तो ये दे हमर बस लग गे संगवारी हो, सब कलाकार मन ह अभी डांस वांस करत रहिसे। अब आवन संगवारी हो, मिलथन हमर लोक रंजनी के जाने माने लाइटमैन पप्पू भाई से। जय श्री राम पप्पू भाई। अरे क्या बात है, ये चौरे जी। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। चलत हे बढ़िया साउंड सिस्टम। चलत हे, चलत हे, जस्ट एकदम। मेला मड़ई वाले चलत होही अभी? मेला मड़ई नहीं, आज शिविर में जाना है। संगवारी मन जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। हाँ, और जात हन भैया, हम लोग शिविर में जाना है। तो संगवारी हो, अभी संदीप के वीडियो मन दहा है, वायरल हो है, अभी तबला बजाए वाले है। तो संदीप है ना, संदीप तोला कैसे टाइप के फील होत बता ना, स्टार टाइप के फील होत नहीं, एक से एक कमेंट आथे त, हाँ? बता ना, बता ना, कैसे लगथे बता ना। स्पेशल ताबड़तोड़ कमेंट आथे, अरे हाँ, अपना संदीप भाई है इसे के। तो कैसे लगथे तेला बता, तो कुछ तो बता संदीप। का, मुंह में गुटखा उटखा धरेस का जी? इतना भुलवा के 25 रुपया डोसा किसे? हाँ। 50-50 रुपया खवा नहीं सकत है डोसा मोला। हाँ जी। चल, अब मैं का जानो जी, ऐसा कर डरही कहि के। हाँ, चल, संदीप, चल, 55 रुपया लगा दी डोसा ला, तो हम का करबो? चल संदीप, बता तो, मतलब कैसे टाइप के फील होत हे? अच्छा फील होत हे। अच्छा लगथे? मतलब बहुत ज्यादा अच्छा लगथे। बहुत अच्छा लगथे। हाँ। तो इस टाइप के तोर वीडियो बनत जाही अभी, ते वायरल होत जाबे। आप मन ह मोला इसने वायरल करत जाहू। हाँ। अब अच्छा अच्छा तान मारे कर। अब अच्छा अच्छा तान मारत जाहू। अब भैया गाना ल फास्ट कर। अरे देख, मोर गाना ल फास्ट नहीं करना है दादा, कहाँ फास्ट करे तो। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में। अभी लगातार वीडियो ह अभी चलत रही संगवारी, अभी कटे नहीं है। अभी कार्यक्रम में जाबो ते कुछ सीन ला अउ दिखाबो आप मन ला। तब तक के लिए, ई कर के लिए जय जोहार। और अभी 10 मिनट के बाद में तुरंत, 10 मिनट नहीं, 5 मिनट में, 2 सेकंड में। और हीरो। तो संगवारी हो, हमर मन के सफर ला करत करत दिमाग खराब हो गे संगवारी हो। ले दे के सालू आइस हे, वो आत ले बड़ समय हो गे। ये सालू दे आइस हे, वो दे, ये दे। मैं लेट नहीं करा, बस लेट करिस हे, बस लेट। एकर कारण हमन लेट हो गए संगवारी हो। 8 बज गे, तिहां अभी तक से मन पहुंचे नहीं हन संगवारी हो। कुछ तो करो यार, कुछ तो करो, मिलियन विलियन पहुंचा दो, कुछ तो करो यार। नया साल में बड़ा धमाका लेके आने वाला हूँ। अबे वीडियो देखे करना बे, हैं? पूरा देखे करना बे, अच्छा नहीं लगे ना यार। नहीं ना, कुकरी वुकरी नहीं खाओ यार। अबे कुकरी वुकरी खाए करना बे। अच्छा नहीं लगे ना यार, अच्छा नहीं लगे। मैं तो संगवारी हो, ये दे जिस प्रकार से हमर पूरा कलाकार आर्टिस्ट मन हा बेहोश हो गए हैं। सोए हे। कविलास भाई हा मुड़ी कान ढाकत हे। 2026 में नया धमाका करने वाला है संगवारी हो, कविलास भाई ला वायरल कर दे। और ये हमारे भैया लोक रंजनी के गायक। कुछ तो करो यार। और लच्छू के लोग, कुछ तो करो यार, मोर। हाँ, चल, बकनदास लेशांत जी। मड़ई में उबला उबला अंडा नहीं मिले, तब टेंशन आथे। आज के दिन, आज के दिन। आज के दिन। बहुत, ओ दरी अउ गे रहे हो, नीच मिली पूरा गांव वाला फोटो जी। आज पूरा साहेब बंदगी नहीं जी। आज पूरा हद से ज्यादा सतनामी मन पूरा दिसंबर भर अंडा, मतलब नॉनवेज ही नहीं खाए ना। कौन मन? दिसंबर भर नहीं खाए। वो मन नहीं खाए, हमन खाथन तो हमर मन बर तो लगा देना चाहिए। खोल के रखे नहीं का। कुछ तो करो यार, बेचारी कितना नींद आत हे। कुछ तो करो यार, मंजिल तक पहुंचा दो। सबसे ज्यादा सफर मैं हा करे हूँ संगवारी हो। और ये मानता मन के हालत खराब हो गई, मोला देखो। कुछ तो करो यार। कुछ तो करो यार, कुछ तो करो यार। अब ए कोती हमर बड़े बड़े ज्ञानी विद्वान मन हा बहुत ही मतलब गंभीर विषय में चर्चा करत हे। हसदेव जंगल कटत हे, मैनपाट कटत हे, उही वाले सब जंगल के बारे में सब एमन चर्चा करत हे संगवारी हो। वाह, ले गा। गला फंस गया। एला गवा, ए गाथे भादो वाला गाना। बता, गाओ। का गाना? कहावत हे ला सखी सहेली। पूछत हे सब। पूछत हे। सखी सहेली। गावत हे गाना। भादो के काम। गूगल भी चिन्हत हावे सैया के नाम। वाह, क्या बात है, क्या बात है। बड़का सितारा मन हा। गाओ का तो। बड़का सितारा मन हा, नाम हे शुमार, मोर करेजा, मोर कलाकार जी, मोर करेजा हवे, मोर कलाकार। रौंद दे चौका, रौंद दे चौका। ले, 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 ले। भुला गया। बोली ले अपन करथे, हिरदे मा। कैसे गाथे? पूछत हे सखी सहेली, भांटो के नाम। हो गए। चल, तोर वाले ला। तोर वाले ला, धूम मचा। मैं बाद में गाऊं काका, अभी मोर मूड है थोड़ा से भूख प्यासा, भूखा, भूखा लेसू। भूख प्यासा। अब प्यासी उतरा कहाँ में दिखत हे? ये बात याद है? ये प्यासी महेश्वरी ये कर दिखत हे। वो मन ला मैं हैंडल करथों, हट। कहाँ है, दिखत नहीं है। हैं? हैं? वो मन ला मैं हैंडल करथों, कहाँ है? कहाँ है? एक प्यासी सामने बैठी है। हैं? एक प्यासी सामने, एक प्यासी इधर। तो संगवारी हो, मिलथन कार्यक्रम स्थल में जाए के बाद। मोबाइल में चार्जिंग भी नहीं है ना यार। यहाँ पे बैठे बर्थडे गर्ल, प्यासी बर्थडे गर्ल। प्यासी उतरा। हैप्पी बर्थडे, बर्थडे गर्ल। वो उसका नींद पड़ गया है दोस्तों। नहीं, वो जाग रही है, दिखाओ। केक खवाने के चक्कर में। ये दे, ये दे, कैच ले कर दे, वो दे। मार ना ना। क्रिस का सुनेगा, क्रिस का। नहीं, क्रिस का सुनेगा, क्रिस का। हाँ, मैं सुनूंगा। क्रिस का सुनेगा? हाँ। क्रिस का? हाँ। हाँ। क्रिस का सुनेगा? हाँ, सुनेगा, सुनेगा। दिल ना दिया। ले बेटा, दिल ना दिया, दिल ना दिया, तो बोलो ना, बोलो ना का किया। ले बेटा, के दुनिया में भी अगर, ले बेटा, अभी गिर जा रहे हो। ले बेटा, प्यार ना किया तो क्या किया? दंग, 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 दंग। हमर मन के होगे आगमन हमर आज के कार्यक्रम स्थल मा, अउ ये हरे हमर मंच, अउ मंच में सब हमर बड़े बड़े दिग्गज दिग्गज कलाकार मन के आगमन हो चुके हे संगवारी हो। बड़े दिग्गज कलाकार हमर विजय साउंड सर्विस जी के आगमन भी हो चुके हे। बहुत दिन बाद आगमन हुआ है। नवरात्रि और उसके बाद दीपावली पर्व और मलई मेला के बाद अभी आपके साथ 18 दिसंबर को 18 से 9 जनवरी तक लोक लगातार। के साथ लगातार। ठीक, धन्यवाद। और ये सत्यनारायण यादव जी। जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सबो झन ला एक तो 18 दिसंबर गुरु पर्व के गाड़ा गाड़ा बधाई। जय जय। इधर कुम्ही घलो के आसपास में? हाँ, कुम्ही हे, गबधा हे, निसोरी हे। आवत हे। कौन हे? वाह। रुक, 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 देख ले हमार का। पूछत रहे। तो आज थोड़ा विश्राम हे इसे कैसे। अच्छा। वो देख, मस्त नृत्य चालू हे। अरे वाह, अभी डांस चालू होने वाला है। तो संगवारी हो, बने रहो, मैं आप मन ला पंथी डांस दिखाने वाला, पंथी नृत्य, हमर लोक नृत्य पंथी। रख दे जी। वो दे तबे नरियर देवत बिचारी। अरे नाच रिश्ता देगा। तो चलो संगवारी हो, अभी हमन भोजन करबो, खाना पीना, ओकर बाद में वीडियो बनाबो। पीथों। अभी मैं सांप ला बलात हूँ। अरे बेटा अरविंद, तोर चाचा ल कहे ना, देख तो वो पहुंच गे हे का, ओकर यार, वो सब। जा तो पता लगा बेटा। भाई तो खेल वाले। हाँ, सांप आ गे। बोलो, सांप सुनाओ। जल्दी बताओ, सांप देखना चाहत हो? कोई नहीं देखा। देखो, अपन अपन हाथ ला खुला करो। काकरो चप्पल नहीं पहनना चाहिए, उल्टा चप्पल नहीं होना चाहिए। अउ देखो संगवारी हो, सांप देखाबो देखो, कोनो पथरा में फेंक के मत मारो। नानचुन हे अभी, पीला हे पीला। हो, पीला हे पीला। अभी काहे छत्तीसगढ़ आव में, हमर छत्तीसगढ़ में बिहाव होने वाला हे भतीजा के। तब मैं सोचेंव धंधा पानी घर बहू कोती चमका लेथों अइसे कहिके। फेर तुमन ला सांप देखाहूं, ओकर बाद बिहाव देखे जाहू। ये दिन में पावर नहीं हे दादा। सांप हे, सांप का सब अपन अपन मिट्टी बांध के रखो, मिट्टी बांध के रखो। ओ, पादा, पादा, किसने पादा? गांधी जी के घोड़े ने 30 ठा फूस फास बधाइया साले, चुपचाप। निकाल। सांप। बने, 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 बने। देख रे बेटा, आराम से जा, कोन हरे कोन, देख मगर पता कर तो, चाचा होही हो सकथे कोन। माइक बन गई। नहीं, बने, बने, बने। सांप बनी। देखो, सांप बनी। जेला जेला मुड़ी कान पिरात होही, कनिहा कुबर पिरात होही, उखर मन बर बूटी हे। अभी ओमे सांप ह फूंकही तहां सब ला मिलही, कोई होल हुल्लर नहीं करना, कोई धक्का मुक्की नहीं करना, सब ला मिलही। सांप बनत हे। या मर्दे की जान बोलो कालिया मरी मसान। खसर खसर फसर फसर सांप करत हे। हाँ, पूसी बने, पूसी बने। पक्का बन गई। बने, बने, सांप बनी। या मर्दे की जान, हाँ, चीप बने, चीप बन गए। इधर आ जा, चल इधर। दिखा दे सांप के पूसी ला। सीख दे। अरे सीख दे, तेरे बने हे। डरा ना बे, डरा कर नहीं यार। फुस को तो डरा बे। हाँ, ठीक है। तुमन डरा जो, ओकरे पास नहीं देखा। नहीं डराव, मैं तोरे को भी फेंकूं। मोला गुद गुद लगथे। ये तो धराइस हे, धराइस हे, मुड़ी धराइस हे। ये तो। अभी एक ठो दांत नइ टूटे हे। जाड़ में मुसवा खोजत हे। ले बेटा, ते कुछ रे ना। अब जोरदार हल्ला मार के ताली बजाओ, सांप देखे हो ना। अब 10-10, 20-20 रुपया दे, डब्बा में डार दूं। अरे सोनू, अरे मैं सोचे चलो तुम्हारे छत्तीसगढ़ में आऊं, बिहाव देखे ला, अपन धंधा पानी चमका देथों, सांप के कसम। अरे वो कहाँ हे सांप? अरे देख रे दादा, कल लोग बताई दादा, मन कोना मारते। पत्ते झड़ते हैं। तो संगवारी हो, हमर मन के कार्यक्रम होगे संपन्न ग्राम पिरदा में। यहाँ के कार्यक्रम बहुत बढ़िया फंसा परिस संगवारी हो। शुरू शुरू में साउंड ह दबत रहिसे, काबर के आसपास में बहुत घर हे अउ ऊपर छत वाले भी मंच हे ना, लेकिन ओकर बाद में अच्छा मेंटेन होइस, अच्छा वोल्टेज वोल्टेज बढ़िस, तो मजा आ गया, अच्छा सा पर गया। मोर कॉमेडी तो मजा आ गया, मोला मैं खुद खुश हो गए हूँ आज की कॉमेडी में। कैसे है पुरुषोत्तम? का बोलना है? अभी के लास्ट वाले कॉमेडी के लिए। है तो गद बोलत रहिसे, मगर उतना भी गद नहीं रहिसे। वो आदमी अपने आप में खुश है, मैं खुद करे हूँ क्या? मैं अब कोमल मोर तो जमे नहीं जाता, मैं ओकर विपरीते है गोठिया सकता हूँ, है ना? हाँ। ठिकाना नहीं तब बोला, पर आप में मजा आके कहा तो है। हाँ, ऐसन ऐसन कोमल हरे हो, बने रही नहीं तहुल बिगड़ गए कह देते, और बने नहीं रहा तो बने बने कह देते, ऐसन कोमल है। हाँ, हाँ। तो समझो संगवारी हो, ओकर फीलिंग ला तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। मनचलहा बानी के पुरुषोत्तम है संगवारी हो, एकर बात ह आधा मतलब दरचबा टाइप के रहते, आधा चूरन आधा अचूरन। तो टाटा बाय बाय गुड नाइट, कल फिर मिलेंगे। हाँ, कल नहीं, आज। हाँ, ले आ रहा हूँ। लेकिन कल, हाँ, हाँ। अरे का, तो कार्यक्रम संपन्न होए के बाद में सब अपन अपन सामान के जोड़ा जारी में लगे हुए संगवारी हो। और ये भैया हमर से वीडियो में देखत रहते, वो कमेंट कर रहे कि आज हमारे गांव आपके कार्यक्रम है, इसी के भैया। आप नीचे करो ना भैया। यही कर रहा हूँ भैया, मैं पिरदा कर रहा हूँ। हाँ, आप मन के कार्यक्रम बहुत अच्छे रही भैया, बहुत एकदम दिल खुश हो गए भैया, गदगद हो गया हमर मन के मन है। हम तो रात भर नहीं सोन भैया, रात भर तो नाचल देखेन गा। ये हाँ, के बड़प्पन हरे भैया, का वैसे भैया हमारे टीम में थोड़ा पहले से डगमगाए टाइप के हवे, नहीं लेकिन तो आपके गांव है ना बहुत जबरदस्त है, एक बूंद भी होड़ हुल्लड़ नहीं होते, बहुत अच्छा लगे भैया, इतने कन मया दुलार आप मन दे हो, आप मतलब प्रोग्राम दे हो, मतलब दिखाए हो, एकदम शांत स्वभाव से। बहुत बहुत धन्यवाद भैया। अउ आते रहू भैया हर एक साल। बिल्कुल, आप मन ह मया दुलार दे ओखर बर आप मन ल बहुत बहुत धन्यवाद। आपके पूरा गांव, पिरदा गांव बहुत जबरदस्त लगिस हमन ला, बहुत शानदार। अच्छा, आप वीडियो में कमेंट कर रहे हो त अभी ये वाले कार्यक्रम लगे कि सर्च करे तब देख पारे वीडियो ला कि अउ एक आध घाव देख अउ एकर पहले मैं बहुत बार आप मन के मतलब कार्यक्रम सर्च मार मार के देखत रहे। आप मन के सबसे मोर पसंदीदा गाना हरे मोला झावा मारे रे। वाह, गुड। ओकर बाद है कि मर जाहूं रानी तोर प्यार में। हाँ, ये दो ठो गाना मोर एकदम बेहतरीन हे, दोनों गाना चलिस तो मोर दिल एकदम गदगद हो गए भैया। बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद। ये गाना आपे के बाबू हरे का? नहीं, हमर बेटी हरे। अच्छा, नोनी हरे? हाँ, बेटी हरे। अउ हमर रिंकू भैया भी आज आए संगवारी हो। रिंकू भैया ह नाम के कोई ये नहीं है, मोहताज नहीं है। हमर क्षेत्र में बहुत एकर नाम हवय। हमर नागेश बागमारे भाई तो बिल्कुल एकर नाम लेवत रहिथे हमर पास में। अच्छा खासा यूट्यूबर हरे संगवारी हो। आप मन यूट्यूब में सर्च करो रिंकू बादशाह जी ऐसे करके, तो आप ला एक से एक जस गीत, रामधुनी है, लोकमंच है, एकर मतलब बहुत स्पेशल स्पेशल वीडियो आप मन ला देखे बर मिलही। अउ हमर आज के कार्यक्रम के पूरा शूट करे हे, तो हमर आज के कार्यक्रम के पूरा वीडियो भी हमर रिंकू बादशाह जी के, हाँ। चल भैया, उत्ती बोल अब। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अहो भाग्य जेन लगभग लगभग साल भर बाद भैया से मुलाकात होवत हे, बातचीत होए रहिस हे, बट आज मुलाकात करे के सौभाग्य हमला मिलिस हे, भैया का आशीर्वाद प्राप्त करे के अवसर मिलिस हे। अउ कार्यक्रम के शूटिंग करे बर भैया मन मोला बोलत रहिस हे, एक आध बार तो हमरो मन के कर देते गा नानमुन कार्यक्रम के, ऐसे कि कहा है। अब नानमुन कार्यक्रम नहीं भैया, आज देखेन तब जानेन कार्यक्रम ला। अउ मौका बनिस, गांव तीर में आए हैं तो मैं कहथंव पेट्रोल नहीं सिरा, कम सिराही कहिके तीर में आ परे महुआ। अउ कार्यक्रम चलिस, मस्त कार्यक्रम निकलिस, शूटिंग भी करे हन। अउ पूरा वीडियो आप ला हमर चैनल में मिलही, भैया टैग मार दिही, बिल्कुल सब झन देख सकथव। अउ आगे ज्यादा गोठियाल नहीं आय मोला, ठंडा में भाप निकलत मुंह से। तो ये दे भैया के पूरा सेटअप मन बंधा गे घर जाबर। अउ आदरणीय जी ह इहें करो आप। हाँ। तो ये हरे संगवारी हो गांव पिरदा, जिहां हमन कार्यक्रम देन, बहुत ही बढ़िया लगिस, बहुत ही शानदार लगिस, मजा आ गे। आज मैं विजय बर बहुत खुश हों संगवारी हो, काबर के पूरा साउंड ला बिगाड़े हे। अच्छा, फिर वो दे डाला था, साउंड बिगड़े नहीं, साउंड अच्छा बजे, बोलना जी, बेइज्जती का था। शुरू शुरू में का हे बड़ हमिंग आत रहिस हे। तो हमिंग तो आही ना। और रिटर्न घलोक आत रहिस हे, तो विजय भैया है ना थोड़ा से डगमगा गइस, लेकिन एकर सूझबूझ ला सलाम हे। एकदम जबरदस्त तरीका से मेंटेन करिस हे। हाँ, हाँ। और लास्ट लास्ट में तो ताबड़तोड़ सेटिंग होए रहिस हे। अच्छा। अब मोरे गाना के दारी थोड़ा से बेकार हो जाथे। अच्छा, अरे हमर दाई जी ह घलोक बोलहूं कहाथे, दाई जी ला जय सतनाम, जय जोहार। बहुत बढ़िया, वो लेडीज बने ते बड़ निक लागिस बेटा, बढ़िया लागिस। अच्छा, वही में वो जकड़ी टकू बन के निकले रहते हैं वाले। हाँ, बढ़िया लागिस बेटा, एकदम आनंद। हाँ, धन्यवाद दाई, धन्यवाद आपके मया दुलार। हाँ, बेटा। हाव, हाव दाई, हाव दाई, बिल्कुल आबो, बिल्कुल आबो ना। हाँ चाचा। हाँ, तो 25-26 के। हाँ। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ह यहीं सिरावत हवे। कल आप मन ह देखू, हमन ह जाने वाला हन खैरागढ़ के पास। कौन गाँव जाबो, विजय भैया आप? आज उरला खुर्द जाबो, हमर ममा मन के गाँव। हाँ, उरला खुर्द अभी निकलने वाला हन संगवारी हो, तो ये वीडियो यहीं कर ले बंद होही। अउ उरला वीडियो, का गाँव? जुरला खुर्द, जुरला खुर्द खैरागढ़ बर वीडियो बने कब शुरू होही, तो तब के लिए संगवारी हो, आप सबो झन ला जय जोहार। वीडियो ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो चैनल ला। बस अउ गाड़ी ला। विजय भैया कहाथे मोर बस ला दिखा दे कहिके, तो चल मैं दिखा देता हूँ। ये विजय भैया के बस हरे, कहाँचो भी रहा देखू ना संगवारी हो, तो ये लोक रजनी के विजय भैया के बस हरे, देखू कहाँचो रोकू मत, मारू पीटू मत दादा।